Hare Krishna, everyone. We are learning Lingashtakam. We have completed 7 verses. Today we will learn from the 8th verse onwards. All of you repeat after me. Sura Guru Suravara Suraguru Suravara Pujita Lingam Pujita Lingam Suravana Pushpa Suravana Sadarchita Lingam Sadachita Lingam Parat Param Paramatmakalingam. Paramatmakalingam. Either we have to pronounce Parat Param or Paramapadam. Don't pronounce both. Otherwise, you may gadbado. Tat Pranamani Sadashivalingam. Sadashivalingam Line by line. Sura Guru Suravara Pujita Lingam. Suraguru Suravara Lingam Suravana Pushpa Sadarchita Lingam. Suravana Lingam Parat Param Paramatmakalingam. Paramatmakalingam Tat Pranamami Sadashivalingam. Sadashivalingam दो लाइन एक साथ. सुर गुरु सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदार्चित लिंगम. Suraguru Suravara Lingam Sadachita परात् परम परमात्मकलिंगम तत् प्रणमामि सदाशिवलिंगम. पूरा श्लोक. सुर गुरु सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदार्चित लिंगम परात् परम परमात्मकलिंगम तत् प्रणमामि सदाशिवलिंगम. Suraguru Suravara का ट्रांसलेशन देखेंगे. 8th verse. I salute that eternal Shivalingam, which is worshipped by the preceptor of gods, Lord Brihaspati, and the best of the gods, which is always worshipped by flowers from the celestial garden, which is superior to the best and which is the greatest. I salute that eternal Shivalingam. Let us learn to recite in the tune. Repeat after me. Sura Guru Sura Vara Pujita Lingam Suraguru Suravara Lingam Sura Guru Sura Vara Pujita Lingam Suraguru Suravara Lingam Suravana Pushpa Sadarchita Lingam Suravana Pushpa Sadarchita Lingam Parat Param Paramatmakalingam Parat Param Paramatmakalingam Tat
प्रणमामि सदा शिवलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् दो लाइन एक साथ सुर गुरु सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदार्चित लिंगम सुरगुरु सुरवर पूजितलिङ्गं सुरवन सदा चितलिङ्गम् सुर गुरु सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदार्चित लिंगम सुरगुरु सुरवर पूजितलिङ्गं सुरवन पुष्प सदा चितलिङ्गम् परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् परात्परं परमात्मलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् परात्परं परमात्मलिङ्गं प्रणमामि शिवलिङ्गम् पूरा श्लोक सुर गुरु सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदार्चित लिंगम परात्परं परमात्मक लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् सुरगुरु सुरवर पूजितलिङ्गं सुरवन चितलिङ्गं परात्परं परमात्मलिङ्गं सदा शिवलिङ्गम् One more time. Sura Guru Suravar Pujita Lingam Suravana Pushpa Sadarchita Lingam Paratparam Paramatmaka Lingam Tat Pranamami Sada Shivalingam सुरगुरु सुरवर पूजितलिङ्गं सुरवन पुष्प सदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् Verse number 9, which is in the form of Palashruti. Let us learn that. Lingashtakam लिङ्गाष्टकम् idam punyam इदं पुण्यं yapathet यत्पठेत् Shivasannidhau शिवसन्निधौ Shivalokam शिवलोकम् avapnoti अवाप्नोति Shivena शिवेन sahamodate. सह मोदते Lingashtakam idam punyam लिङ्गाष्टकम् इदं पुण्यं yapathet Shivasannidhau शिवसन्निधौ Shivalokam avapnoti शिवलोकमवाप्नोति Shivena sahamodate. शिवेन सह मोदते Lingashtakam idam punyam yapathet Shivasannidhau लिङ्गाष्टकम् इदं पुण्यं यत् शिवसन्निधौ
शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते। शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते। लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते। लिंगाष्टकम् इदं पुण्यं यत् पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते। Translation: whoever recites this Lingaashtakam, hymn consisting of 8 stanzas in praise of the Shivalinga near Shivalingam, will attain the abode of Shiva and enjoy his bliss. This will be recited in Vedic tune. Repeat after me. Lingaashtakam idam punyam. लिंगाष्टकम् इदं पुण्यं लिंगाष्टकम् इदं पुण्यं लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ यः पठेत् शिवसन्निधौ यः पठेत् शिवसन्निधौ यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवलोकम् अवाप्नोति शिवलोकम् अवाप्नोति शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ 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 शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते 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 पूरा श्लोक लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते लिंगाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते लिंगाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते। आज सीखा हुआ दोनों श्लोक एक बार मेरे से पारायण होगा, आप सिर्फ सुनना। सुर गुरु सुरवर पूजित लिंगम सुरवन पुष्प सदार्चित लिंगम परात् परम परमात्मक लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते। रिपीट आफ्टर मी। हरे कृष्णा
हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे हरे राम हरे हरे राम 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 हरे हरे राम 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 हरे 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 हरे